अब तोन भजन शिकावच। तोन भजन शिकावचू ना। हा। रांगेरो छ तो रांगेरो। ए भिया। ए। कोण के मेले छ? हा। नारी नारी मत को यारो, नारी रतन की खान। हा, हा, हा। यही नारी से जन्म लिए राम लक्ष्मण प्रहलाद हनुमान। वा, वा, वा। ए। ए। तोन काई मालम छ कर्नाटकेमा बाबा आरो छी तू? वा, वा, वा। आओ। हा। पहिला जको आईस कोच कर्नाटकेम छू म। वा। हा? हा। कोनी कच? हा। चोट्टीरो पाणी पीदी कच। चोट्टीरो। ये चोट्टीरो। जे सात आठ आव किती कच पेट आपण कोनी सासू। चोट्टीर पाणी सासू काई मंडपेम पियो चार लोक। काई पत्रेम पियो। कोनी बाथरूमेम हंगोळी करो तो कदरा, माहिती का सासूना माहिती कडी घाली दो। ये मालम आहे। यार बगैर कुठे जो कटला का कोनी काही? हा। केर कच? हा। बोल जगदंबे महाराज। श्री राम राम महाराज। मेलारो कदेती आयो छी रे तू? वा, वा। हा? हा। अरे सासू काई तार चोटी पाणी पीदी काई? हा। येर धवी जातन पाटीत लात। वा, वा। हा? चोटी तो गंगा बेटीच। येन के मेलो भिया? हा, हा। अनाड़ी घोड़ा लगाम से लड़ा, पीछे से मारे तो आगे दौड़ा। वा, वा। विनोद। हा। अन हमारा मारुती पवार झिलकरी। वा। फुलेर हार आणि पिसार हार लावून घाल गोच। चला भजन। जोरेती घसका केरोच। हा, घसका। घसकावून तरी मस्कावून चुक। हा। समोर काय मालम छे काय? वा, वा। ये सारू ये चोटी तार चोटी पाणी कोनी पीदी हो। वा। अरे जेव्हा दशेमा स्कूल जातो। वा, वा। वोनच केरी छू मेलारो कदेती आयो रे तू। वा, वा। अरे शिव भगवान। हा। अतरा को स्कूल जातो। हा। जको आता नलडे मध्ये अडका लीदो, नीळकंठ केरा लीदो। हा। आणि पिरतानी सरी अंगार पडगो। वा, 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 वा। चांदाला माते बसारो। खंडो पडो कोनी। सापेला गळे घालो। खंडो पडो कोनी। वागेरो खांदो मिट लीदो। खंडो पडो कोनी। खंडो पडो कोनी, आपण शेवटी के नाम बसारो। वा गंगाना। गंगा कोण छ? वा, वा, तू छी देख ऊपर बैठी छी। म छू। जरा खंडो वेरो छी ऊपर। आनु गंगा जको लार चोटी बसारो। जरा ऊपरेती धार छोड़ी देखू। जरा ओन कच। हा। ऊपरेती छोड़े मारी धार। ए भिया, ऊपरेती छोड़ू ता मारी धार। पियेतानी वेतो थंडो काय? हा? हा? तो थंडो पाडा कुण छ? ईज माता माऊली छ। आन काय धार इतकी भिया? म बी महाराष्ट्र छू। हा। महाराष्ट्र विदर्भ। हा। से हिंडाचा। हा। वत 10 रुपया रायरी करस। हा, हा, 10। सारी रातेम 1000 ते 500 होत। हा। अब एक फेरीम एक 4-5 हजार आवरी जरा जको मुठी भरून पिसा लाल मंद काढ होत। ए, धोबी का कुत्ता घर का ना घाट जाई, मारुती पवार। हा। गोरखनाथ राठोड येन पूछ। हा। चामनाळी तांडो छ। हा। मारुती पवार बी 1 लाख रुपया लायच होती आयरी, म बी भादरडी 1 लाख आयरी लायचू। वा, वा। मार फेटियार मोल छे तू फेटियार। अरे मुंह तो काढ। अरे वा। मुंडो अधिकार सच्ची। वा रे वा, सच्ची। सच्ची सच्ची। वा रे। सीमान तो लिया का येती। सीमान लायक हो। आवडी मुंडी रो। नाकीस पिंडी रो। आवडी टांगे रो। बारीक बारीक टांगे रो। आणि येन आता आतरी सरम छ का येन? नाही। हा? चार मोठी पार केली सीमा। हे। होय। मेरे बिना तेरा खिसा नहीं गरम। आहा। अरे चार बच्चे वाली माँ लाया रे, तेरे को नहीं क्या शर्म? अरे। बापू। चार चीजापर गिफ्ट लाई ये सारी। हा। कसे ना? आन काई केरो? काई केरो? एवढी आली। हा। कोण आहे? हा, सचिन। सचिन ठाकुर। हा। वो काई केरो? हा। मेरे बीवी बच्चे मैं पालूंगा। मैं स्कूल पढ़ाऊंगा। दूसरे चीजापर ठेको था देखी। दूसरे चीजापर गांड धो। हा? अरे मोदी को गुलाम है तो। हा, बुमडी मारो। मोदी जी। योगी जी। मेरे ऊपर कृपा करो। दया करो। मेरे बीवी बच्चे वापिस भेज दो। तेरे नाकेन बगला याच्या ना काही तो एक घंटा हलाला तो काही सौदी 4 वरस। हा? हा? आज वापिस भेज दो। हा। एवढी सचिन ट्राई मारो नी केरो, वापिस भेज दो। बोल तो। अरे। जी। ये। बाई तो छोटो फर। अन बाई कच के छोटो फर। हा, हा। नी बाई। हा, कोई छोटो फर। आजे लोग होटो कोई, अब आज एक बात केरो। अच्छा। मोदी कच, हा। बसे फ्री करनाको। हा, हा। जना तम हिंडरी छो। हा। अरे हम लोग मोदी फ्री करनाको। मोदी को हम सीधा हिंडरी बात तो घर घंटा हला तो हिंडरो छी ठालो पालो। अरे। शेर भाइयों, काशी तीर्थ यात्रा हो भाई करी। हा। तारकन काई खजुरा छ का? अरे। हा? हा। ले भैया, दो डबड़ा। कोणी कहता 4000 पाय में क्या पर हात फेरते जाओ, कशी काय हा। आप तो रोता हूँ भजन। हा। हा? हा। भजन आज केन कसबा। हा, हा। केन भजन कळच। हा। कना कना भजन बोलत होई। को? जे सारू कच। हा। ए एवढी नारोची ओवडी, नारोची ओवडी, नारोची ओवडी। ए हलका करोची, यानो हलका करोची। गोरखनाथ एक बात केगो। हा। तेज कसेन कर मेले? वा, हिंदू समाज तेज चाहिए। तेरी एवढा के मुंडे रो। काय छक्का लागे छायत? आन हेडदार एवढी देख मन पिसा घणे दे रे। दे रे। खोडीने लात मारो। हा? हा? अन नु वचको रस। हा। तर मालम छे भारता बाई कोण छे जगो। नटकर माया किदो तिनी सटकोटे जाईस तू? हा, तर हमार दशरथ भैया। हा। मारुती पवार रो बाप सीताराम पवार। वा। पहिला उलूती मुकाबला करने सुमा। वा। तर मालम छे। हा। ए, फेटिया बाई पडो पडा। जरा कंडीडा लेतो। अरे काई केरो या? हा। बाई मनक्या कलागा। हा, हा। काई तारकन? काई? ए चामल दीवानो, मारी वादेना। ए मारी वादेना, अरे मा। ए चामल पागल मारी वादे, मारी वादेना। हा, कोणी कच? हा। एन कच? हा। अरे भारती की झलक सबसे अलग। वाह, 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 वाह। मार नादेन लाग लागतानी आता एक दीदी मीना तांडी के शेर छोड़ मेले। सुधागेची। तू मार नादेन मत लाग। तो पहली बात कह दी। वाह रे वाह। अरे मार मुंडागा नू कर रोज। हा, टिटोडी की मुंडे रो। टिटोडी सी मुंडी रो। अब देखो, मन देखो तुम। हा। अब वजन करन दिटे तो। हा। 75 किलो छू। हा। आणि 30-35 किलो रो। या नडी पर लात मेली तो अतरी जीभ बाहर। अरे जगदंबा कतरी है ना। हा, हा। हा, मार नादेन लागो। हा। हे करू कसं? हा। हे चामल दीवानो, मारी वादेना। हे मारी वादे, रे, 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 रे। हे चामल आदिया मारी वादे, मारी वादे, रे, रे, रे। अरे का बोलो? येती काई हेवाळो छे? हा, हा। आबा, हा। भजन भजनच करन काढू। हा, हा, हा। हा? हा। भजन भजन केन कच बा भजन। भजन कुछ। हा। अब बाईर पावर काई छ? आणि नाटीर पावर काई छ? बार प्रश्न उत्तर देरो लांगेर भजन बोलेरो, आपण काई तोन भजन। तार आंग पैदा होगो छ वो। अतरे वारमा दम का करी ते? हा। हा? हा, तार आंग पैदा छु। मार आंग कना पैदा हे मेलो छ। हा। आणि काई काई काम किदो? हा भाई। और कार्याधिकार। हा भाई। आज जर तार भजनेन पकडे, हा, तो एक जे घाली दिने। वा। तो मालूम छेनी गटा भजनेरो। आणि आज घणमे घणे लोक मेले। हा, हा। जे सारू कच। हा। याडी छेनी, बाबा छेनी, कोई छेनी। याडी छेनी, बाप छेनी, कोई छेनी मारे। हा, ओत लीधी अवतार। हा। हा। ओत अवतार ले मेली छू म। हा, म्हणे। अब तू कत छी? हा। तार पतो कत छ? आज बोला तो पैदा होगो तो। हा। हा। आता केरो काढा। ई काई करमेलो? काई? एकदा। हा। अबे महाराज। काई करमेलो? हंगोळी करमेला, वाया हेत नी हो। हा। हा? हा। काई लोकून केरो मारो वाया, वाया। अरे, तू तो आब वाया किदो छी। जैसे बेटे जो ये तार आंगडी आईस करलेन बेटे जो गोचत बेटे जाता। तू आब लागो छी एक 15 तारीख के 5 तारखेर वाया हेच। आज को उठून निघायची से सुनो करते मग। 6 तारीखेती भारत छू, घरी लागो छू। सारी मळो सुनो पडो। होने का तो तो है। मंदवान है। अरे केरोस का। या, तमरो म खरो केदू भाई। हा। हम नवीन वाया हे मेलो। हा। आज एक 6 महिना देखो, ई हेटेती उठेनी। बेसतो भी उठतो भी cut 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 हडका। हा? हडका हडका करे तो हडका करे। हा, 6 महिना उठेच नी। बट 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 बट। अरे वाया करे कसे को लालो छटे दिखाडू। हा, हे सुपड्यास मुंडेला। हळदी चढीच कोनी येर ऊपर। आब निसा मसालो पिसावा आवगी छ। मिसा। आब भलीसी। हा। आब भलीसी डोदर हेरतो ई काई खेचाळो छ ना किसो। खेतेम कवडाई साटा हकाली। हा, मिसा। साटा। हा? साटा कवडाई मोठो, साटा घणो गर्व आवतो। आणि साटा चुकेलो छ। आणि साटा काई कच? काई? ए, म घणो लांबो। म घणो लांबो। मारमाई घणो पाणी। मारमाई घणो रस। म घणो हरो गार तो। जरा मिसळ तो बेटी, बेटी वावडी सामळी। हा। बक्कल सामळी बापड़ी। हा। एरा उठबडी वावडी। ए, ए, साटा। ए, साटा। ए, साटा। तारमाई घणो पाणी छ केरो छी। हा। घणो हरो छ केरो छी। हा, पाणी। हा, कटेती तारमाई पाणी? मार वावडी माई। आंगडी मार कन छ। हा। मारमाईरो पाणी तारमाई जारो छ केन ऊपर हरो गार हेरो छी के लागो। हा। मारमाईती तारमाई न तो जाव तो कती हरो हे छी तू। हा। ना कोनी के लागो। हा। मारमाई घणो रस। हा। पछ आज साटा काटेवा। वा रे वा, हेटेती काट नाके बुडकाती। ऊस तोडीवा। हा। आन मार दिने घर। हा। आन एवढी आव के कोयता झलल। हा। कोयता झलल पाते पकडी दे, साटा हाते पकडी दे, वावडी मेस्टर मारी। हा, हा। साटा, हा। काई कररेस तारो? बुडाती काटरेस के लागो। काई छे वावडी? हा। एवढी ती ओवढी ती छोडरेच। हा। आणि हेटे ती काटरेच, उपटी छाटरेच के लागो। पण छाट नाके जेर बद, हा। मोळी बांधीने, हा। गाडी भरदीने, पछ मेस्टर मारी। हा, हा। वावडी। हा। साटा। हा। कत गेची? काई कोनी मासी। वाटेती जारो छु। हा, टरके भरलेस के लागो। भरली देस। हा। अन जारो छु लागा कारखाने पर। हा। कारखाने पर पलटी कर नाके गाडी। हा। अन वत मेस्टर मारी। वावडी। साटा। हा। काई करच? काई छे के लागो, तार सरीक मोठे मोठे दातेवाळ मिशन छ। हा। अब हाते पकडन धकन मयो मिशने घालरोच के लागो। हा। हा। आणि निस्ता मन चेंदा चेंदा करन मार पाणी बाहेर काढलीस का? ये पाणी बाहेर काढ। वा, वा। राते राते पाणी निघत। हा, काय किदो, ये नात्री येतुडचा तरी जाड टावेल दे मेले। हा। ई आंघोळी कररोच। हा। आंघोळी कररोच अन टावेल गुंडाळेन, मोट जो गुंडाळेन आयच। हा। अन हेट बेसगोच। हा। अन वो चेडी मेडी पेरो कोती। हा, हा। अन वो बाळून केरो बाटी ला। दे। भूक लागी, सारी रात काम कर करन के बाटी मांगरोच। हा। अन वो बेटो तो वो टावेल सुदो गुंडाळनो न। हा, हा। ई काई माई पेरो कोनी तो पेरो कोनी। हा। अन वो टावेल ढीढ जाडलट। जाड, जाड। अन गुंडाळी दो। हा। सीबी ऊपर। हा। सीके पर तो धई मेली। हा, हा, हा। आई तो सीबी वो धईने पटका। ई उठे। हेट उठे रो, ये टावेल हेट पड़े रो। ते भोरा पिसा। बाई I झाडू लेन जुजे झुडरी। आई केती झुडरी लारे ती बिजू। एवढी मुलगो, एवढी मुलगो, के झाडो, झाडो, एवढी। ए, झुडाऊ। दे सारू कच। अरे यार, जे नी। हमार मारुती पवार। हा। चालू भजने माई। ठीक मिसले माहिती सात आठ नचोईची लागत तो। ही सारी कर्नाटके माई, महाराष्ट्र माई। हा। सेरो प्रेमेरो लायकीरो, आणि सेन खायच। हा, सेरो प्रेम। खरी बात आहे, युट्यूब एम करी जाव। हा। अबे महाराज, हा। ई मारुती असो छ, हा, हा। इने ये तांडेरो भजन असो। हा। सेन 15,000 जर दिले, हा। तो वन 20,000 मांगे तो देतानी भला असलो। वा। आवडा मुंगो भजन्या छी। आवडा, हा, इमानदारी छे वो। हा। हा, वा। केतानी? हा। 1101 रुपया बहुमान दिनो। वा, वा। चालू भजने पर सेवालाल जगदंबा, हा। रामराव बापू। आजी पाणी काढ। आशीर्वाद दिय। हा। आणि आजी पाणी कारवाई करो छु। कोण मालम छ? ओए, धारे पर सुकाय करो छु। ओनरो हमारो भजन को चालल कोण मालम छ? हा। केन? अब जो आई अवतार लेन आई। हा। हा। आई जो आई चारी वडी देखी कोई छेनी। वा रे वा, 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 वा। कोई छेनी जरा। हा। ओर मनेरो विचार किदी। हा। विचार करतानी। हा। अब काई करू के लागो? वा, वा। आणि एकली छु। हा। हाते माई घडचण किदी, अब क्या हो छु, फोडा मेट बेटा हच काय? हा, हा। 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 अबे रजगुण, तमगुण आणि सतगुण तीन मारकन छ। हा, हा, हा। ए गुण मारकन छ। हा, हा। जरा तू कत हेतो? मला तार काई न लागो जो मग जन्म लिदी पण तार काई लागो तू? हा। तू वत आयच कोनी। हा। बाई पर हात फेकोच कोनी। हा। टांगे पग फेकन सुतोच कोनी। हा। आन बाई दिटोच कोनी। पण तू अवतार लेलो दिवस मारो काई न लागो जो अवतार लेलो। हा। हा। मार काई न लागणो, म वत ना आणो जो तो अवतार ले। हा। आन પછી जा पर तोन तो काढू छु। हा। हा। मोदी ने। केन कच? हा। ए भिया। अब तारो काढू देख पाडी राय, बना धरणीरो छोरा। अब तार नाही, माईक झाले जर मग गी हनु।